सकत हव जी। हाँ, संगवारी हो, मोरे ऊपर लागे हल लगा दे लुगरा ला। एमा हार जीत खेली, जेन हो जीतही तेकर लुगरा होही। दही रखा ना दही। संगवारी हो, हमन टिकिच में ये देख खोले ना, अभी हमर गांव में आय रहिस हे अभी। हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो हमर चैनल में बने रहो, अभी देखाबो, अभी हमन बनाए हे बा, काय बनाए हे बा? तीजा के लुगरा, लुगरा बनानी हे संगवारी हो, लाए हवय। और ये बनाए हे, काय बनाए हे भांचा? अरे सेव, सेव मिक्सचर, छत्तीसगढ़ी सेव। अरे बने रहो वीडियो संगवारी हो, वीडियो अच्छा लगी तो लाइक सब्सक्राइब कर दो और शेयर कर दो। तो चलो वीडियो करथन शुरू। संगवारी हो, एमन का खात देख सकत हव अभी। और सेव खात संगवारी हो। सेव खात हन। सेव खात संगवारी हो, देवन हमू दई। आ दे। का का मिला है? देख सको संगवारी हो, मूंगफली डारे हे और संगवारी हो, और अरे धनिया कहना क्या चाहते हो? धनिया डालते, मिर्चा डालते, और सौंफ डालते, और मीठा पत्ती डालते। कहाँ है कोठन, कहीं नहीं दिखा दे। नहीं, नहीं, नहीं। संगवारी हो, मोला बनाए नहीं आए, कमेंट करके बताओ कि मिक्सचर कैसे बने हैं। देखा तो संगवारी हो, भांचा करा धोवा बेचारा करा। धोवा था भांचा। हैं? ये दादा, मोर भांचा जऊहा। हाँ तो भांचा, चल हतिया। चला। 4 दिन बर आए बेचारा सुरताए बर, तेनो सुरतान देवत। आना गो। हैं? आना गो। ये कहीं धोवा था भांचा। हैं? आन भांचा। हैं? भांची। हैं? काबर? चुप्पू लागथे तोला? ये दे, ये कतके पातर हो गे ममा घर आए त, ओ हो। हाँ, संगवारी हो, मोरे ऊपर लागे हल लगा दे लुगरा ला। नहीं, बहिनी मन हा। ये काकर लुगरा हे? एमा हार जीत खेली, जेन हो जीतही तेकर लुगरा होही। एक झन। काका? ये बड़ा बुआ के? ये सिंगारपुर वाला दीदी के। ये बढ़िया है। और ये है छेरकाडीह वाला के। ये संगवारी, वो बढ़िया है। ये काकर लुगरा है वो? अच्छा, संगवारी हो, ब्लाउज का जाना नहीं ना मैं। ये है, ये है, कुकुर कौन सा था? बासा वाला लुगरा है। छेरकाडीह वाला है। दे लुगरा है। नेवरा वाली। नेवरा वाली के लुगरा। दे है। सरगांव वाला के लुगरा संगवारी हो। चिपका दे। ये निकाल लेना वो। ये ओकर ब्लाउज के संगवारी हो, लेकिन ब्लाउज पीस एकदम पतला पतला दिखथे ना। ए, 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 अंगठा निकाल, अंगठा ला, अंगठा ला। ए, दा, दा, दा। जय भवानी, जय शिवानी। ये घेरा बने दिखत, घेरा के घेरा, बॉर्डर बने दिखत हे, ये अच्छा चमकत। बढ़िया, बढ़िया संगवारी हो, कमेंट करके बताओ कौन लुगरा अच्छा लगा संगवारी हो तुमन ला। हमर दीदी के ही कमेंट करके बताओ संगवारी हो कि देखबे। ले दीदी, कौन साड़ी बढ़िया लगा संगवारी हो बताओ का। कोन हा, कोन साड़ी बने लागत हे, बताहू संगवारी हो। हाँ। अभी तो संगवारी हो, हमन टिकिच में, ये देख, खोले ना अभी हमर गाँव में आय रहिस हे अभी, तीजा पूरा सीजन चलत हे संगवारी हो, साड़ी वाला और ये टिकिच वाला आय रहिस हे, त 200 रुपया में खोले हवन। त एमा हमन ला, हाँ, 100 हरा संगवारी हो, त 100 में खुलिस हवय। त ये दे गैस चूल्हा हे, अउ बने मजबूत हेवय, अउ कुकर हवय 7 लीटर के ना, 7 लीटर मतलब 7 किलो के संगवारी हो। अउ ये खुलिस हवय त हमन पैसा दे हन, त एला कतका पैसा दे हन तेला बतावत हूँ संगवारी हो तुमन ला। 1700 रुपया दे हन। 100 रुपया खोल लिए हे बनते ना, 1600 दे हन, 1700 हो गे। त 1700 खरा संगवारी हो, कमेंट करके बताओ कैसे हेवय तेला। ते ठगाए हन, ते फायदा म हन, ते बढ़िया हवय चूल्हा, नहीं? बढ़िया मजबूत हे। अभी फीता काटे बर बाचे हे। कोन काटही फीता? ते काटबे का भांजा के फीता? हैं? ते काटबे? एला? काटबे? एमा काटबे त मैं बइठबे त आगी ला बारहूँ। हैं? नहीं बारहूँ।